मुझा मोहतरम दोस्तों, मुसलमान भाइयों, एक ज़मानो उहो हो जो असीं जेके बि हिते वेठा आहियूं हिते मां को बि हिते कोन हो दुनिया ते। जेको अॼु ॼाओ आहे उहो काल्ह कोन्हे, जेको 1965 में ॼाओ आहे उहो 1964 में कोन्हे। बराबरि? हा, त हिकिड़ो ज़मानो उहो हो जो असां मां को बि हिन दुनिया में मौजूदु कोन हो, तंहिंखां पोइ हिन दुनिया ते कदम रखियो। वरी बि हिकिड़ो ज़मानो अहिड़ो ईंदो जो असां मां को बि हिन ते कोन हूंदो दुनिया। सम्झ में आई ॻाल्हि? हा, ऐं 1953 में मुंहिंजे जॾहिं 10 साल जो हुउसि, तंहिंखां पोइ अॼु मूं वञी ॾिठो क़ुर शरीफ़ पढ़णु आयो हुउसि मौलाना अब्दुल्ला सां गॾु सुजाल हाजी उमेद ॾे हो, अॼु कोन्हे। हाफ़िज़ उमर हो, अॼु कोन्हे। हाजी ग़ुलाम नबी हो, अॼु कोन्हे। हाजी गुल मोहम्मद हो, अॼु कोन्हे। उनजो पुटु अब्दुल करीम हो, उहो अॼु कोन्हे। सम्झ में आई ॻाल्हि? इहे सभु पंहिंजो वारो वॼाए ॾिया। कुल्लु मन अलैहा फ़ान, जेको आयो आहे तो मरण आयो आहे, बाक़ी रहण वारी ज़ात रब है। असीं सभु दुनिया से इम्तिहान जे लाइ आया आहियूं। क़ुर अॻे आहे, नबी जो रस्तो विछाई लाइ। हाणे अल्लाह जाचे थो त क़ुर वारे रस्ते ते हलनि था, नबी वारे रस्ते ते हलनि था या उन खां फिरनि था। ज़िंदगी जीअं बि गुज़ारींदे गुज़री वेंदी, मवाली हूंदे सभु मरी वेंदे, मुल्ला थे सभु मरी वेंदे, क़ुर जो हाफ़िज़ हूंदे सभु मरी वेंदे, जाहिल हूंदे सभु मरी वेंदे, मिस्कीन हूंदे सभु मरंदे, पैसे वारो हूंदो सभु मरंदो। हिते रहंदो केरु बि कोन। त जीअं पहिरीं कोन हुआसीं कि हाणे कोन हूंदा। मालूम थियो दुनिया में असांजो अचणु हमेशह जे लाइ न आहे, हिकिड़े इम्तिहान जो आहे। इम्तिहान में जेकॾहिं पास थियो, ख़ुदा ऐं ख़ुदा जे रसूल जे हुक्म जी ताबेदारी कई त उहो कामयाबु। जेकॾहिं पंहिंजी मर्ज़ी सां हलियो, ख़ुदा जे हुक्म जी का परवाह न कई, ॿाऊं छोके चई था मर्ज़ी वारो या जी खपे थी करियां, उहो नापास नाकाम। तुंहिंजी मर्ज़ी तॾहिं हलंदी जॾहिं तुंहिंजो सामान हुजे पंहिंजो। जे माण्हू जो पंहिंजो सामान कोन्हे, उहो मर्ज़ी खे इस्तेमालु करे त बेवकूफ़। मथे खां वठी पेरनि ताईं कहिड़ी शइ चवंदी आहे जंहिंखे तोखे नाज़ हुजे, दिमाग़ जी कद फेरा चरियो बनाए मर्ज़ी जो माल। वॾा वॾा बादशाह खे चहिरो बनाए, वॾा वॾा अमीर अख ते ठपो हणी हुनखे अंधो बनाए छॾे, वॾा वॾा पैसे वारा कननि ते ठपो हणी हुनखे घोड़ो बनाए छॾे। के अंधा आहिनि, के ॿोड़ा आहिनि, के मंदा आहिनि, के काणा आहिनि। मालूम थियो त शइ पंहिंजी कोन्हे। हीअ औलाद तोसां गॾु वेठो आहे, तुंहिंजो हुजे हा त तोखां जुदा कोन थिए। जंहिं शइ खे तूं छॾियो वञे या उहा तोखे छॾियो वञे, मालूम थियो त उहा शइ तुंहिंजी न। शइ कहिड़ी पंहिंजी, को उज़वो पंहिंजो कोन्हे। इंसान का अल्लाह की नेमत खसबी आपको परेशान थी, पैसे हुनखे को क़दुरु कोन्हे। अंधो थींदो पोइ अखियुनि जो क़दुरु कोन्हे, चरियो थींदो पोइ दिमाग़ जो क़दुरु कोन्हे, ॿोड़ो थींदो पोइ कननि जो क़दुरु कोन्हे। शइ पंहिंजी का कोन्हे। जैसे मछली है नाश,
جیسا آنا کہ پنجی ملکت کاروبار بچائے سکے کچھ سمجھ میں آئی گا. دنیا نے ایسے آیا ہی تاکہ پنجی زندگی اللہ یا رسول کے مرضی کا گزاری. ان جو نالو ہے اسلام. اصل جو مذہب اسلام کی مانا اللہ کے رسول کے حکم جاگیا پنجو کند جھکائے چلن پنجی واگ رسول کے ہاتھ میں دین جینا شکیم دے جنا حل اللہ تیار ہے. اصل پنجی واگ رسول کے ہاتھ میں دیا اسی بیاج کھو رہی ہوں چور رہی ہوں ہارن کے حق کھائیندہ رہی ہوں مزدورن کے مزدوری نہ ڈیندہ رہی ہوں ماں شہیدہ بے فرما رہی ہوں. اساں مسجدن کے آباد کرے کھڑو اساں دے قرآن کے اگو چرین تے مٹی جا ڈھیر چلی ویا نیکی کے دروازے مائل نہیں. ہر قسم کے گٹرائی کا اساں پسند کرتے ہر قسم کے نیکی کا اچھی جیکر اصل اللہ کے رسول کے حکم جائے گا حتم ہاں تو مجھے بتایا اج جگہ مسلمان سے تباہی زوال آیا یہ وجہ قدم سنے صحابہ کرام اللہ کے رسول کے حکم سے پورا ہوا کیسر کے فتح کیوں کسرا کے فتح کیوں خیبر کے فتح کیوں غزوہ بدر کے فتح کیوں خندق کے فتح کیوں پوری دنیا کی طاقت دکھائے تا اسلام کے پیروں میں جھکائے گئے. اکیلے چوتھا کہ رسول آجتے اور رسول نالے سے آئی بچے سامنے لا تیار تھا بجائے کون سی ہاں بولی یہ رسول یہ سن کہ آئی تعلیم پڑھائی لائے وہ گھٹن کے حوالے ہوئے سرکاری گھٹن کے حوالے جی میں دان سے میں رسول سنت کو چلائی وہ وری مناظر کندا ہے مجھے تعلیم دے کی وڈی فرض کو نہیں مناظر برابر ہے کہ کیسے نماز پڑھ چلم پڑھا سمجھ میں آئی تم گڈا سے پوری بارہ کی رکھن لگی بن من یہ پوری ڈیٹ منا رستو چلن لگی ہانے گڈا نے وزن گھنو تو ساڈا پیمن کیا ہلائی لگی کپ میں جیتے گڈا گوئی کندا ہے عزت چم لگے پسند میں آنے لگے ہلائی جے کرے گڈا سادا تن من باغ کھانا کا پوئے ایڈو ٹواری جو تم نے پہنچا آنا تو کہ گڈا کا پینا پانچ پنج منٹ نمن میں چاہے اللہ وہ پانچا رکو سجدہ بار کے پڑھو ہے السلام علیکم قبول کرنا والا یہ دن بعد کون سی انیا جہاز سمجھیا حضرت انصر النظر صحابی انصر النظر صحابی